नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भाजपा के साथ मिलके चुनाव लड़ले के चर्चा के बीच में सुभाषपा द्वारा यूनिफॉर्म सिविल कोड का समर्थन कैले का संकेत दे दियल गईल बाटे। राजधानी लखनऊ में आयोजित पार्टी के राज्य स्तरीय समीक्षा बैठक में सुभाषपा नेता द्वारा कहल गईल कि जौन कानून देश हित में हुई सुभाषपा ओकर समर्थन करी। पार्टी के प्रमुख महासचिव अरविंद राजभर द्वारा कहल गईल कि यूसीसी सभी धर्म खातिर एक समान कानून का बात कर रहल बा। यूसीसी एक समान नागरिक संहिता के सुनिश्चित करी, यही कारण से सुभाषपा एकर समर्थन करी। रविंद्रालय में आयोजित बैठक में पार्टी कार्यकर्तन के संबोधित करत हुए राष्ट्रीय अध्यक्ष ओम प्रकाश राजभर द्वारा बूथ स्तर पर संगठन के मजबूत करे खातिर और लोकसभा चुनाव की तैयारी में जुटले का आह्वान कईल गईल। उनके द्वारा कहल गईल कि 2024 में होखे वाली लोकसभा चुनाव में सुभाषपा का भूमिका निर्णायक हुई। प्रदेश के 30 के लोकसभा सीट पर अपन प्रभाव रखे वाली सुभाषपा के सहयोग के बिना कोनो भी दल केंद्र में सरकार न बना पाई। यही कारण से सभी कार्यकर्ता के जमीनी स्तर पर पार्टी के रीत व नीति के लेके जनता के बीच जाए के पड़ी। ए मौका पर राजभर द्वारा सपा व बसपा का नाम लिहले बिना ही विपक्ष पर निशाना साधल गईल। उनके द्वारा कहल गईल कि दल जब सरकार में रहेला तो ये लोगन के पिछड़ा दलित का याद ना आवेला। सामाजिक न्याय समिति का रिपोर्ट लागू कैले का चिंता ना रहेला। जब इस लोग सत्ता से बाहर हो जाला तो लोगन के बहुत ही चिंता सतावे लागेला। उनके द्वारा कहल गईल कि सुभाषपा ही एगो ऐसन पार्टी बाटे जो सत्ता में रहले के बाद भी जातीय जनगणना और सामाजिक न्याय समिति का रिपोर्ट लागू कैले का बात करेले। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।